सामने आके बैठो जाना, सुन लो दर्द हमारे। सामने आके बैठो जाना, सुन लो दर्द हमारे। हम सिंध में रहने वाले सभी मेहमान नवाज हैं सारे। हम सिंध में रहने वाले सभी मेहमान नवाज हैं सारे। समूरी दुनिया जा छाछरो मेंबर सिंध टीवी नेटवर्क पर ऐलानियल सकाफ़ती ॾियारो क़ौमी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। वेरिन वारे चौक खां मुख्य रैली कढी वई, जेका शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि खां थींदी प्रेस क्लब पहुती, जिते रैली में शरीक मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवाननि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध टीवी वारनि खे जस्ट चवंदासीं जो हिकिड़ो त असां वटि इहो वॾे में वॾो वेदन लॻो पियो, असांजे नियाणियुनि खे उहो हक़ ई न ॾिनो वियो आहे। ऐं मथां हीअ जेको ॾींहं ते असांजे नियाणियुनि खे हक़ ॾियण लाइ, असांजे नियाणियुनि खे महफ़ूज़ रखण लाइ स्लोगन जेको रखियो अथव सिंध टीवी वारनि, उनखे आउं जस ॾींदो सिंध टीवी वारनि खे। असांखे जेका सिंध अजरक टोपी आहे, इहो असांजो शान आहे, इन में असांजी भलाई आहे, इन इहो सभु कुझु आहे। त ॿी ॻाल्हि त असांखे सिंध जेका आहे इहो पैगुमरी खां बि वरसी में मिली आहे, ऐं इन खे असांखे हमथ हौसला अफ़ज़ाई करण बि असांजी ख़ुशनसीबी आहे। अॼोको ॾींहुं असां धामधूम सां रैली कढी आहे। सिंध टीवी न्यूज़ वारनि जी महिरबानी आहे जेको एतिरो माण्हू इकठो कयो आहे, ऐं तमामु बहितरीनु जेको रैली थी, धामधूम सां असां जेको हिते आया आहियूं। ॻाइण महफ़िल बि मौसीक़ी बि थी आहे। रहीम तमामु बहितरीनु अॼोको ॾियारो जेको सफ़ाक़त ॾियारो आहे, तमामु बहितरीनु। छाछरो शहर में जेके आवाम गॾु थी करे इहो ई पैगाम ॾिनो त सिंध ज़िंदाबाद, जीए सिंध, ऐं तमामु बहितरीनु सिस्टम हली रहियो आहे। टीवी जे हिसाब से जेको रैली निकिती आहे, जेको छाछरे शहर में 3 दिसंबर जी सिंध जे एकल सां निकिती आहे, इनमें सिंध जी जेको अॼु रंग ख़ूबसूरत कलर ऐं सिंध जो लिबास अॼु नज़र अची रहियो आहे, जेको असां सॼी दुनिया खे हिकिड़ो अमन ऐं ख़ूबसूरती जो पैगाम ॾेई रहिया आहियूं। सिंध टीवी जे हवाले सां जेको सुबुह जो ॾींहुं ॾियारो मल्हाए पियो वञे, इनमें असांखे तमामु घणी ख़ुशी थी रही आहे। हर साल जीअं असां इहो जेको सकाफ़ती ॾियारो मल्हाईंदा आहियूं, पर हिन दफ़े जेको इहो तमामु घणो जोश जज़्बो जेको ॾिसणु पियो अचे। छाछरे शहर जा जेके नंढा थोरी वॾा पोड़ा पका बि अॼु इन इहे ॾियारे में आया आहिनि, ख़ुशी मल्हाइनि पिया। ईअं लॻे थो ॼण ईद हुजे। शहरनि वधीक चयो त अॼोको ॾींहुं सिंधी क़ौम लाइ ॼण ईद जो ॾींहुं आहे। समूरी दुनिया खे हर साल असां ॿुधाईंदा आहियूं त क़दीम सिंध जी तारीख़, तहज़ीब ऐं सकाफ़त समूरी दुनिया जे क़ौमनि खां अलॻि ऐं निराली आहे। मुमताज़ रामू, सिंध टीवी न्यूज़, छाछरो।